सब्जी ले ली सब्जी। आलू बा, घेवड़ा बा, टमाटर बा, अदरक बा। ले ली सब्जी, ले ली सब्जी। आलू बा, बैगन बा, टमाटर बा, अदरक बा। सब्जी ले ली सब्जी। मरचा बा, कुंदरी बा, नींबू बा, अदरक बा। सब्जी ले ली सब्जी। कुंदरी कैसे बा भैया 50 रुपए बा। कितना दे दी? आधा किलो। ठीक बा। घेवड़ा ले आई घेवड़ा। परोरा ले आई परोरा। टमाटर ले आई जी। सब्जी ले ली सब्जी। ताजा बा, हरा हरा सब्जी बा। ले ली ले ली। अरे सब्जी वाला रुको। घेवड़ा का बा बहू? 50 रुपए किलो बा भैया। परवल 70 रुपए किलो बा। बैगन 80 रुपए किलो बा। टमाटर 100 रुपए किलो बा। बाप रे बाप, सब्जी 75 के डकैती करते रहो। बाजार में कबो गईनी है कि ना? बाजार में जाए तुम न भैया बुझाई रहुआ 1 रुपए किलो कौन बा। बाजार में नहीं जाता कर मतलब बा तू लुटबल लोग के। इतना महंगा सब्जी बिकला हो। ए भैया रहुआ लेवे के बात ली आ नहीं लेवे के तो झूठू मुठू के एजा का हमरा के पूछ पूछ के समय बर्बाद के ले बनी। हम आगे जाए तो गरीब आदमी हम अपन बेचे। जा जा बेचो सब्जी जा। बड़ा उरे बुझाता रही। हाँ भैया का लेवे के बा? हाँ ये तो लेवे के बा। ई तो ले ली। अरे ये तो हमार सब्जी लेके भागल जाता दादा। बाप रे बड़ा 50 रुपया 70 रुपया कहत ले सब्जी लेके भाग न गई। ऐसा आदमी के संग ये होला। जा एगो सब्जी लेके भागल, एगो ठेला लेके भागल। जा दुकान तो ले गल ठेला। जा हमार ठेलवा का हो गई दादा। ए जी हमार ठेलवा देखनी है कौन ले गईला? तू गइला होने दौड़ल, हम ओकरे के देखत रहनी है तारा के। हम कहिया तनी कौन ठेला ले गइल था। आई बा अरे हमार ठेलवा के ले गईले दादा। आई बाप रे सारा गाँव तू रखा जी। हमार लड़का पे कहला मर गए सर। आई बा हमार ठेला चुरा ले गईले सने दादा। सब रहुए कारण भइल बा हमार ठेला चोरी। अगर ये ना मिलल हमार ठेला तो पूरा गांव में राउर नाम बदनाम करके छोड़ दे। सोच ले रहुआ अगर ठेला हमार ना मिलल तो का होई। अरे अरे तो हमार कौन दोस्त बारे? होने दुकान सब्जी लेके भागल, होने दुकान ठेला लेके गई। हमरे में गलती बा? लोग मोल भाव ना करला सब्जी के। ना हमार ठेला दिवाओ। हमार लड़का भूखा मुले देता पूरा गांव में नाम बदनाम करके छोड़ दे। आई बा हमार ठेला दिवाओ। तू तोरे कारण से हमार ठेला चोरी भइल बा। अगर ना दिवाओ तो पूरा गांव में नाम बदनाम करके छोड़ दे। तो तोरा मैं ठेला ले बानी, हमार गांव बदनाम कर दे। तू ही रोकला ठेला। हम रखनी है हाँ तब सब्जी के नहीं रोकनी तो ठोला चोरनी रे। हम तू ही चोरी करौले बा। बड़ा बेहुदा सब्जी वाला भाई। का हल्ला भइल बा? का बात बा? काहे रोत रहो? ए सरपंच साहब आई आई झगड़ा फरी आई। दुकान का ठेला चोरला भाई, हमरा के इल्जाम लगावता। आई बैठे। सब तरह कारण से महिला
देखत नहीं सरपंच साहब सब एकरे कारण से भइला हमें ठेला ये उठवा के भेजे भाई हमर लड़का भूखे मर रही है सर में परियाई सुननी रे रो मत चुपचाप रहो बतलाओ ते असली बात का बा असली बात ही बा कि हमें जो ठेला लेके आई नहीं है घर में से ही कल्ले हमरा सब्जी के मोल भाव कैले है रेट भाव बतौनी है इनकरा से तले की खिसिया गईले है तले के एगो लड़का अइला सब्जी लेके भागला तो ओकरा पीछे हम दौड़ के गनी ना पकड़ाइला आ जब ओने से आके देखते तो हमारी ठेलो गायब करा देले पे देखनी सरपंच साहब हमरा के इल्जाम लगावता हम सभी चोर लगाता नी हां रे गधा तोरा बुझाता यहाँ के वकील साहब हैं ई सब्जी चोर है यहाँ के नाम बदनाम करबे ते तोरा कुछ बुझात नहीं खे सरपंच साहब ये वकील नहीं लागती बड़का चोर लागता रहे हम इनके बदनाम को के जोड़ दे ए सरपंच साहब समझाई नहीं करेगा हमरा के बदनाम को दिए गांव में इतना बदनामी के डर बरुआ तो एक पैसा लिया के दे दी जितना नुकसान भइल बा कितना पैसा लिया के दी बताए बतलाओ रे रही हम बताओ तनी रही 6000 के ठेला रहा हमार 4000 के सब्जी रहा अब 500 बेचले रहनी है सब मिला के 10,500 के हमार पूंजी रहा जाई जाई वकील साहब जाई रउआ कौन पैसा कम बा बेचारा गरीब आदमी बा 10,500 रुपया के एकर नुकसान भइल बा कुछ बढ़ा के लेके आई सरपंच साहब 8,000 रुपया में रखले बनी घरवा ठीक बा जाई 8,000 लेके आई हम एकरा के समझा देब ठीक बा सरपंच साहब समझाइए एकरा के बड़ा हालत करत जाके हम लेके आओ तनी पैसा ठीक बा कारी सही बतलाव कितना नुकसान भइल बा बतला अरे सरपंच साहब हम सही बात कहते नहीं हमारे उतने के नुकसान बस 10,500 के ठीक बा चुप जितना वकील साहब पैसा लेके आई हम ओई में से 2,000 रुपया हम ले लेब अरे मालिक हमार बहुत नुकसान बा 10,500 के 10,500 नुकसान बा अच्छा तोर इतना नुकसान बा तब जाके थाना में उसील ली है अब हम चलत हैं अरे सरपंच साहब बैठी बैठी थाना में तो हमारे सब पैसे लूट लिए सन महाराज तोरा बुझान गई थाना में जेबे तो रुपया कट जाई बुझ तेरी बात के जंगा फरियाव तनी ओंगा फरियाए दे बोल 2,000 रुपया देबे न ते ओ मालिक देव लेके रुआ जाई मत ठीक बा तब वकील साहब रउआ पैसा लिया देहनी हाँ सरपंच साहब बट वैसे मैं 10,000 लो 10,000 लिया दे दी वकील साहब दी नहीं सरपंच साहब नहीं पैसा ले रउआ जाई हम तब सरपंच साहब राउर का विचार बा पैसा दे अकेले से ले तू हिनु सा करल 2,000 देवे के अब कहता रे लेम की दे अच्छा ना माने तो ले ली ठीक बा दे है अपन हिस्सा ले हम चलत हैं चलत हैं हे भगवान इनकर गड़िया बिगड़ जाइत कि ना बाप रे बाप ऐसन ऐसन सरपंच पूरा जिला में 2-4 गो हो जा सन तो पूरा जिले बर्बाद कर दिए सन ठीक बात चलो तनी